नवाज शरीफ कुछ भी हो जाए वापस नहीं आने वाले। अगर 4 साल नहीं आए तो अब क्यों वापस आएंगे? मैंने टिकट बुक करवा ली है। अभी 12 रबीउल अव्वल पे मेरा भी उम्रे पे जाने का प्रोग्राम था। पाकिस्तान में ऑल स्मोकर्स एसोसिएशन है, वो भी आपको बड़ा क्रेडिट देते हैं कि आपने उनका भी ख्याल किया, पेट्रोल पे भी आपने बात की। आपकी नजर में आइडियल पर्सनैलिटी कौन है प्राइम मिनिस्टर के लिए मुल्क? हमें तो गैर जानिबदार वजीर आजम चाहिए था, जो अवाम के मसाइल ही ना समझ सके, जिनको कभी इन मसाइल का सामना ही ना करना पड़ा हो जिंदगी में, जिनके लिए भूख अगर ज्यादा लगी है, रोटी नहीं है तो केक खा लो। फारुल हक काकड़ साहब को ही चल रहे थे, निगरान सेटअप ही चलता रहे मुल्क में। नहीं, वो तो खुद जाने के लिए पर तोड़ रहे हैं। आपका इस हवाले से यही तबसरा रहा है कि नवाज शरीफ कुछ भी हो जाए वापस नहीं आने वाले। अगर 4 साल नहीं आए तो अब क्यों वापस आएंगे? अब तो उन्होंने बाकायदा टिकट्स बुक करवा लिए हैं। यहाँ पर तरह तरह की डिवाइसेस उनके पास मौजूद हैं, तैयारी के लिए टास्क सौंप दिए गए हैं, ऑफर्स दी जा रही हैं बाकायदा तौर पर ज़िले सतह पर रहनुमाओं को। अब तो मोहतरमा मामला बहुत हद तक बदल चुके हैं। जी, मैंने कहा आपने एक सवाल किया था कि उन्होंने टिकट बुक करवा ली है। अभी 12 रबीउल अव्वल पे मेरा भी उम्रे पे जाने का प्रोग्राम था, तो मैंने 6 की टिकट भी करवाई हुई थी और 8 की भी करवाई हुई थी। वो बस फिर कोई थोड़ा घरेलू मसला कोई आ गया तो मैं जा नहीं सकी। 2-3 टिकट्स मैंने भी बुक करवाई हुई। बाकी ये कि उन्होंने अभी सिर्फ इलेक्शन के हफ्ते का इंतजार किया है। मुझे तो इलेक्शन जो अभी अभी तक जो सूरत हाल चल रही है, मुझे तो इलेक्शन नजर नहीं आ रही। खुदा करे कि हो इलेक्शन। आप क्या आप फिर कहेंगे कि शायद आइन और कानून की बालादस्ती हम एक मिसाल कायम कर चुके हैं 2 सूबों में। और इलेक्शन के हालात कैसे, आपने शुरू में जो सवाल किया उसी के अंदर जवाब था कि 4 हफ्ते की बेल पर और सारा कुछ वो करके गए थे, फिर 4 साल नहीं आना हुआ। तो भाई की जब हुकूमत थी 16 माह, मेरे ख्याल में तब तो आ जाना चाहिए था। एक किसी का भाई वजीर आजम हो, वजीर दाखिला भी आपका, वजीर दिफा भी आपका। अगर रही केसेस की बात, तो उस वक्त क्या मामला तय नहीं हुए थे जो अभी मामला तय हुए। और मुझे नहीं समझ आ रही कि सब मिलके इतनी हाइप क्यों क्रिएट कर रहे हैं। और वो कहते हैं ना, डेली बेसिस पे कोई ना कोई बयान आता है, प्रोग्राम्स होते हैं, बस वो कहते हैं ना कि मोहर लगा के बता दें कि चौथी दफा जो वजीर आजम है वो नवाज शरीफ को बनाना है, भले हमें स्याह को सफेद और सफेद को स्याह करना पड़े। तो किस्सा ही खत्म। इतने सारे हम लोग बहस मुबाहिसे क्यों कर रहे हैं? क्योंकि मुझे तो नहीं नजर आ रहा। अब हमारे यहाँ होता ये है कि जो आपको नहीं नजर आता वो हो जाता है, और जो दिख रहा होता है वो होता नहीं है। कि वो उन्होंने आना है, अभी मुकदमात का फैसला करना है, वो जेल से हॉस्पिटल, लंदन हॉस्पिटल से लंदन गए थे, तो क्या वापस इसी तरतीब से वापस आएंगे, या मीनार पाकिस्तान में जलसा करने के बाद वो घर जाएंगे? और जो इस वक्त मुल्क में हालात चल रहे हैं, आप देखिए मौलाना साहब की जमात का देखिए कि उन्होंने पहले एक बयान आया कि बर्फबारी होती है उन दिनों, तो लोगों को बहुत मुश्किलात होती हैं। अब मुझे नहीं पता कि ये उनकी अपनी तखयलाती सोच थी या उनको कहीं से उड़ती उड़ती कोई इंफॉर्मेशन मिली है। क्योंकि ऐसे देखा जाए तो इलेक्शन तो हमारे, वो कहते हैं ना कि 25 फरवरी को 97 में, 3 फरवरी को, फिर 2008 में 8 जनवरी को होने थे, और फिर 18 फरवरी को हुए, और ऐसे ही उससे पीछे जाए तो सर्दियों में होते रहे हैं। अब उन्होंने कहा है कि पहले मईशत फिर इलेक्शन। तो मईशत कौन सही करेगा? सियासतदान तो सही नहीं कर सकते। फिर इसका मतलब है कि काकर साहब ने जो एक गैर मुल्की टीवी को इंटरव्यू दिया है कि जब इदारे या ये जो सिविल सर्विस की अपनी जिम्मेदारियां नहीं निभा सकते, तो इस वजह से फौज पावरफुल होती है, एस्टेब्लिशमेंट पावरफुल होती है। क्योंकि हमने देख लिया 16 माह में जो काम मुंतखब हुकूमत के करने के थे उन्होंने नहीं किए। और वो जितने काम है वो आपको पता है कि चीफ ऑफ आर्मी स्टाफ की सरबराही में हो रहे हैं, और बहुत एहसन और बेहतर तरीके से हो रहे हैं। तो जब तक फिर मईशत तो कैसे संभलेगी? क्योंकि ठीक। 2/3 अक्सरियत एक जमात को मिलेगी नहीं। तो 2/3 अक्सरियत जब नहीं मिलेगी और बैसाखियों के सहारे ही हुकूमत चलानी हो, जो 16 माह आपने देख लिया इस इत्तेहादी हुकूमत का, कि एंड ऑफ द डे कोई भी उसकी जिम्मेदारी नहीं ले रहा। कि एक कह रहे हैं कि हमारा एक वजीर आजम था, दूसरे ने कहा अगर हमारा वजीर आजम होता तो, तीसरे ने कहा कि हमसे काम ले लेते हैं लेकिन हमें हाथ बंधे हुए होते हैं। हमारे मौलाना साहब ने कहा एमक्यूएम तो वैसे ही वो कहते हैं ना, बीच की बिल्ली होती है। तो आगे भी हुकूमत बनेगी तो कहाँ से संभलेगी? पाकिस्तान में ऑल स्मोकर्स एसोसिएशन है, वो भी आपको बड़ा क्रेडिट देते हैं कि आपने उनका भी ख्याल किया, पेट्रोल पे भी आपने बात की।
اور مہنگائی پر بھی، انفلیشن پر بھی اب مسلسل اب اگر 2024 میں الیکشنز ہوتے ہیں تو پیپلز پارٹی یہ کہتی ہے بلاول بھٹو نوجوان قیادت ہے، نوجوانوں کے مسائل سمجھتے ہیں اور پاکستان کے فارن افیئرز کو بڑے اچھے طریقے سے ہینڈل کر سکتے ہیں. نون لیگ کہتی ہے تمام تر معاشی مسائل کا حل صرف میاں محمد نواز شریف ہے. پہلے ان کو لگ رہا تھا کہ شہباز شریف ہے. اور دوسری جانب پاکستان تحریک انصاف کے چیئرمین تو پابند سلاسل ہیں، وہ تو لگتا نہیں ہے کہ 2-4 ماہ میں ان کے کیسز ختم ہوں گے. ابھی آپ کی نظر میں آئیڈیل پرسنالٹی کون ہے پرائم منسٹر کے لیے ملک میں؟ بہت مشکل سوال ہے یہ. تو آپ نے مجھے یہی بولا ہے کہ دریا میں سے سوئی تلاش کرو. آپ دیکھیں پیپلز پارٹی کا اپنا موقف ہے، یہ سب جماعتیں وہ کہتی ہیں. میں نہیں سمجھتی کہ اس میں سے کوئی ایسا کوئی وزیر اعظم جو عوام کے مسائل ہی نہ سمجھ سکے، جن کو کبھی ان مسائل کا سامنا ہی نہ کرنا پڑا ہو زندگی میں، جن کے لیے بھوک اگر زیادہ لگی ہے، روٹی نہیں ہے تو کیک کھا لو، اور اگر پینے کو پانی نہیں ہے تو منرل واٹر کی بوتل ہوتی ہے ہمارے پاس ہے بیان. اور وہ کیا مسائل حل کریں گے؟ اور آپ نے کہا 2024 میں، تو آپ مجھے بتائیے کوئی ایک جماعت کو پابند سلاسل کیا ہوا ہے. آپ ظاہر اس کو دیوار کے ساتھ لگایا ہوا ہے، عوام میں اس کی مقبولیت بھی ہے. اور اگر اس کو جس طرح کاکر صاحب نے بولا ہے کہ اگر پی ٹی آئی جب اس میں نہیں ہوئی تو بھی اس الیکشن کو شفاف مانے جائیں گے، تو پہلے تو بندہ کہے کہ بھیا ہم تو آپ ہی کو نہیں مانتے، کیونکہ ہمیں تو ایک غیر جانبدار وزیر اعظم چاہیے تھا. آپ تو ایک پارٹی کے نمائندے ہیں، اور اپوزیشن نے تو نام بھی نہیں دیا، راجہ ریاض صاحب کو بھی نہیں پتا تھا. تو پہلے آپ آئینی قانونی جنگ اپنے لیے بتا دیں ہمیں کہ وہ آپ کیسے تھے. اور دوسرا 2024 تک الیکشن ہو بھی گئے تو کسی 1-2 تہائی اکثریت کسی جماعت کو نہیں ملے گی. کیا لوگوں کا دماغ، کیا یادداشت ہٹا دیں گے؟ کیا یہاں پر کوئی سم ڈلے گی، کوئی چپ ڈلے گی؟ کیا ہوگا؟ آپ 10-12 کا تو ڈیٹا چینج کر سکتے ہو، 25 کروڑ عوام کا تو نہیں کر سکتے. آپ 25 کروڑ عوام ان کو بار بار بھگت چکی ہے. آپ سندھ میں دیکھ لیجئے کہ جو سندھ کا حال ہے، اور اگر یہ نواز شریف کی دور حکومت کو آپ بات کرتے ہیں تو وہ آپ پنجاب اور بڑے شہروں میں آپ نے ترقی دیکھی ہوگی جو بارڈر کے علاقے ہیں، سابق آباد، رحیم خان، بہاولپور، وہاں پر تو بنیادی صحت کی سہولتیں بھی نہیں ہیں. وہ تو اللہ کربٹ کربٹ جنت نصیب کرے شیخ زید ان کو، کہ ان کو علاقہ پسند آ گیا تو وہاں پر علاج معالجے کی سہولتیں آئی. مجھے نہیں لگتا یہ ایسے ہی بھانمتی کا کنبا جڑے گا، کہیں کی اینٹ کہیں کا روڑا، اور کوئی چھوٹی موٹی جماعتوں کو ملا جلا کر ایک وہی کہتے ہیں بیساکھیوں کے سہارے حکومت بنے گی. اس کے علاوہ نہیں ہو سکتا، اور یہی رونا آپ اور ہم سنتے رہیں گے. تو اور میڈم پھر معیشت کرے وہیں کیا بنے آگے؟ گی. انوار الحق کاکڑ صاحب کو ہی چل رہے تھے، نگران سیٹ اپ ہی چلتا رہے ملک میں؟ نہیں، وہ تو خود جانے کے لیے پر تول رہے ہیں.